सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नवनियुक्त आईएएस अफसर से भेंट कैलन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। बिहार में राजद और कांग्रेस मिलके लड़ सकहत आगामी विधानसभा चुनाव। बिहार में महिला संवाद 18 अप्रैल से शुरू होए, 2 करोड़ महिला एकरा में होतन शामिल। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत कहलन कि नीतीश कुमार हथन एनडीए के चेहरा। सोना पहुंचल 96,450 रुपया के ऊंचगर स्तर पर। अमरनाथ यात्रा लेल पंजीकरण शुरू। अब अस्पताल से नवजात के चोरी होवे पर अस्पताल के लाइसेंस रद्द कर देवल जा सका है। हेराल्ड मामला में ईडी सोनिया गांधी और राहुल गांधी के खिलाफ दायर कैल आरोप पत्र। मुर्शिदाबाद हिंसा के पाछे हो सके है बांग्लादेश के हाथ। हज पोर्टल फिर से खुले पर सऊदी अरब हो गए सहमत। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना और उनकर बेटा के खिलाफ वारंट जारी। नाइजीरिया में विद्रोही हमला में 40 आदमी के है मौत की खबर। चीन अमेरिका के दिलक करारा जवाब, बोइंग डिलीवरी रोक दिलक। उद्योग विभाग गया जी में टेक्नोलॉजी सेंटर ले 20 एकड़ जमीन दिलक। गया पुलिस लाइन में एगो फर्जी सिपाही के गिरफ्तार कैल गेल है। गया शहर में जहां पानी के पाइप न बिछल है, गर्मी के दिन में हो सका है वहां पानी के समस्या। अंतर जिला गिरोह के चार गो चोर के गया पुलिस कैला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में गुजरात सबला ऊपरे, तब धोनी के टीम चेन्नई सबला नीचे। श्रेयस अय्यर मार्च महीना के बनलन श्रेष्ठ खिलाड़ी। मीराबाई चानू भारतीय भारोत्तोलन संघ के खिलाड़ी आयोग के अध्यक्ष बनावल गेलन। आईपीएल में पंजाब बंगाल के 16 रन से तब हरा दिलक जब पंजाब के सभ्य खिलाड़ी 15.3 ओवर में 111 रन पर आउट हो गए हल। आओ अब कुछ खेल के समाचार। ई बच्छर देश में मानसून सामान्य रहे के उम्मीद है, बाकी बिहार में सामान्य से कम बरसत पानी, ऐसा मौसम विभाग कह रहा है। एक बार फिर से अपने सभे के चली चलित भूलेटन काका के राम राम।